अइसे जगह लेग के मारे, ते कोनो आदमी नइ जानिस। बहुत जोरदार काम करे रे। ओती लात रहे, याद हे पेपर। हाँ, कहीं पेपर में तोर हमर नाम तो नइ छप गे रे? वाह, डराय वाला बात नइ हे दाऊ जी। हाँ, पेपर काबर देखत हस? ये लड़की ल देखत हो? हाँ, एला देखत हों। ये लड़की के शादी होवइया हे। तो ते का सोचे? मैं ला दीपक भैया बर सोचे हों। कइसे? तोर एके झन लइका हे। हाँ। अगर सारी बात ला कोई दीपक भैया जान डरही, तब? ते कुछ के कुछ कर बइठही। ये सेती ये लड़की ल दीपक भैया बर देखे। अरे वाह दरोगा। हाँ। जे काम मोला करना रिहिस, ओ काम ला ते करके देखा दे रे। लड़की कइसे हे? बहुत जोरदार हे, बहुत सुंदर हे रे। हाँ, मैं देखथों त अइसने सुंदर रूप वाला देखथों मैं। हाँ, अच्छा, अच्छा। ये दरोगा। अरे काय वो? कइसे? ठाकुर अउ बेला चरवाहा मन ह मार खिलखिला के हाँसत हो गा। वाह। तो देखबे, तो सुनबे, खुश हो जाबे। गदक जाबे ते, गदक जाबे। का बात हे? ये लड़की देखत हस? ये दई बड़ सुघर हे दरोगा। हाँ, ये लड़की के शादी होवइया हे। काकर सन गा? एकर सन वो। एकर सन वो। अइसने उल्टा सीधा बता बता के भड़काथस ते। अरे दीपक भाई बर देखेन वो, दीपक भाई बर। आई, दीपक भाई। तो? सुनत हस दरोगा? हाँ। दूनों झन के जोड़ी ना राम अउ सीता कस लगही गा। तुमन दशरथ अउ कौशल्या बहू के देखो, मैं भसरंग बली। अरे भसरंग बली वाला। अउ सब बात तो ठीक हे। हाँ। अउ दीपक भैया कहाँ हे गा? वाह, ओला तो मैं अंबिकापुर भेज देंव रे। ओहो, पूरा काम ला डोलमोला देथस ते हा। आहा, काम नइ डोले रे। हाँ। अभी मोर बस नइ बइठे होही। अच्छा। एक काम कर तो, हाँ। वो मोबाइल चार्जिंग में हे, हाँ। निकाल के जल्दी फोन लगा। जहाँ मोबाइल के घंटी सुनही, बाबूजी काबर फोन लगाय हे, तत्काल वापस हो। ले जात हों त दाऊ जी। या, ये दाऊ जी। हाँ, दरोगा। मोबाइल ला लाइच ला नइ गे हों। खुश रह बेटा, खुश रह। दीपक भैया दमक दिस। अरे, काम बनना रहिस दरोगा। हाँ, काम मोला बनाना रहिस दाऊ। अउ तीन छत बनात हे। अब ये ते पूरा काम ला मिहीच बनाहूँ। हाँ, त सुन ना। हाँ। ए फोटो ला तो हमन देख डरेन। हाँ। अउ दीपक घलो आगे। हाँ। त जा न ओला देखा, ओकर का विचार हे जी? ए, आत गा विचार विमर्श वाला। हाँ। एदे लड़की ल तोर बर देखे हन। कइसे हे लड़की गा? ओहो, त सब बात ला ते जानत हस भाई। अरे सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत हों। तोर ददा कहीं नइ जानत हे। बता ना गा। ले बतात हों। हाँ। ए दाऊ जी। हाँ, दरोगा। ए दाई वो। ए, काय गा? दीपक भैया लड़की ल पसंद कर डरिस। पसंद कर डरिस? हाँ। पसंद कर डरिस तो बड़ा बात हे। कइसे दीपक के बाबू? तब वो? अब चलना चलाना तो ये दोनों झन ला हे। ओ मन ला हे रे भाई। हमला दहेज से कोई मतलब नहीं हे। अरे हमर घर अइसे का चीज के कमी हे, दहेज के इच्छा करबो? त सुग्गा में का दे रहे हो? सुंदर गा। काय हो? ते ना, हाँ। एकर संग जाबे। नइ भेजबे तब भी जाहूँ वो। जानथस ते बेटा, हाँ। जनम के सुध भुलाई, सुमेर गुठा रथे, शाम तक के भुला जाथे। भुला जाथे का? त एकर संग जाबे। हाँ। अउ झन भुलाबे। काला वो? फोन लगाय बर। नहीं, फोन लगाहूँ नहीं दाई। हाँ। तारे ती घर कोती तैयारी करके रखबे आई। चले जल्दी जाओ ना। हाँ, ले चलो दाऊ जी। अरे, त चल ना दीपक ला बला गा। अरे, दीपक भैया। हाँ, छोटू भैया। अरे, चल ना देरी हो, जल्दी संग घर जाबो न गा। ले चलो, चलो। ले चलो दाऊ जी। चलो, चलो, चलो। ये सगा पारा, ये सगा पारा। अरे, लगथे सगा मन पहुंच गे तइसे लगथे। चल के देखना चाहिए। आओ, आओ सगा, आओ। साहेब, साहेब, धा साहेब, धा साहेब। ओकरेच बर तो आत हे। हाँ। अरे, लगथे इही मन सगा हे। ई, अरे, ई। साहेब, साहेब, साहेब। ये लड़का के पिताजी हे। अच्छा। खुशी रह बेटा। ये दे, अब इन पाँव परही ते लड़का के गुड्डू हे। गुड्डू हे। अरे लड़का के नहीं फेर गुड्डू का। हाँ, वो गुड्डू का नहीं ब्रिजभान का। अरे बीरभान वाला, देख ले सगा, एक झन मोर लड़का काना खोरा जैसे भी आपके सामने मौजूद है भाई, देख लो। हाँ साहेब, मैं तो आप मन के लड़का देख डरे भाई, बहुत ही सुंदर हे। अब मोरो फर्ज बनथे कि मैं अपन लड़की ले दिखाऊं। अरे ओतना दूर से चल के आहन तो मात्र आपके लड़कीच ला देखे बर आहन भाई। ले ठीक हे साहेब, मैं अपन लड़की ला बुलात हों, देख ले रे भाई। ले बुला, बुला, बुला। ए बेटा रेशमी, सगा मन आहे बेटा, पानी ला। ठीक हे बाबूजी। रहो। एती आ तो, ते हा मोर पाँव च मत परते तिही ठीक रहिस। तोला कई बार ले केहे हँव, लड़का के ओकर ददा ल धर के आत हँव ओ कहिके। बने लोटा म पानी ल देहस, बढ़िया काम करे। एक कन टूरा ल का देखे तहान तोर मुसुर मुसुर चालू होगे। अउ जानवा ओकर ददा नी जानत तेला। कइसे ढंग के ओकर बाप ला इहाँ तक में लाहँव, ते मैं जानहूँ, ऊपर वाला मालिक जाने। अउ बने पाँव ल परे त बढ़िया काम करे। त चुंदी मुड़ी ल बने कोर के नी आतेस या। त ये गोची ल कइसे ठार बना दे हस? ते ह नी कोर देते रे, ते ह नी कोर देते। कहीं जानबे? का होगे? लइका ह टुप टुप पाँव ल परत हे। त मोटियारी लइका, हैं? पाँव नी परही त कइसे करही? का वो कोंदी हे, का लेड़गी हे, का भैरी हे, का गोठियाथे त नी गोठियाथे, जान डरे। अरे हव रे, वाह, तोर संग गोठियाही दरोगा? मोर संग गोठियाही दाऊ। का किही दरोगा? 10वीं फेल हों कथे। हाँ। चलही रे। लड़की बहुत सुंदर हे, चलही। हाँ, ले चला, चला। वाह, त सुन ना। हाँ। ये दे लड़की ल तहूँ देख डरे, महूँ देख डरे हँव। हव। दीपक घलो आमने सामने देखी के देखा होगे। हाँ। त ओला पूछने जाव, ओकर का विचार हे जी। अच्छा। अब मैं कइसे पूछों बाप होके यार? त मैं काबर आहूँ गा? जा जल्दी पूछ। ए, आत गा देखी के देखा। हाँ, छोटू भैया। आ, तोरे देखा, सार हे तहान हमर मन के पूरा बेकार हे। ओ पाँव परही तिही लड़की हरे, ओ लोटा म पानी दिस ते ह गा। कइसे ढंग के हे जी? इही लड़की हरे भाई। बार बार उहीच बात ला पूछथस यार। बार बार तोर ददा पूछे च कहात ना। त सब बात ला ते जानथस। अरे सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत हों। अभी तक तोर ददा कहींच ला नी जानत हे। त जा ना बता ना गा। ले बतात हों, दादा तुँहर मारे हलाकानी मोला। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। दीपक भैया लड़की पसंद कर डरिस। अइसे? हाँ। त ठीक हे, मैं सगा से बात करता हूँ। बात करो रे भाई। ए साहेब। हाँ साहेब। अब देखो साहेब, आपके लड़की ला मैं पसंद कर डरे हँव, मोर दरोगा पसंद कर डरिस, यहाँ तक कि लड़का भी पसंद कर डरिस। अच्छा, हाँ। तो मैं कहत रहेंव कि आप शादी कोन ढंग से करना चाहत हो? देखो साहेब, हाँ। आप मन होथो लड़का वाला, हाँ। अउ मैं होथों लड़की वाले। हाँ, हाँ, हाँ। आप मन अपन बेटा के कोन हिसाब से शादी करना चाहत हो, ओ हिसाब से मोर शादी के तैयारी करे पड़ही भाई। अइसे? हाँ। अब देख सगा, सारी चीज ला जब आप मोर ऊपर सौंप देव ना, हाँ। तो मैं अपन मन के विचार ला आपके सामने रख देथों। ले बताओ ना भाई। का हे, एक झन मोर लड़का। अच्छा। अउ चाहे त मैं अपन लड़का के शादी में 5 से 10 लाख रुपया खर्चा कर सकत हों। हाँ, हाँ। मगर हमर जइसे दाऊ आदमी जब खर्चीली शादी करथन ना, हमर देखा सीखी म कई गरीब भाई बहिनी मन पूजात हे। कोनो अपन लड़का के शादी करत हे, लाख रुपया खर्चा करथे, पानी जइसे बहा देथे। कोई गरीब भाई बहिनी अपन बेटी के शादी करथे, लोक लाज में आके जमीन जायदाद ल बेच के शादी करत हे, लाखों रुपया दहेज में देथे। तो मैं कहत रहेंव सगा, जब तक हमर जइसे दाऊ आदमी दहेज लेना बंद नहीं करबो, दहेज देना बंद नहीं होय। तो आप कुछ भी समझो सगा, मैं अपन लड़का के शादी आदर्श यानी जयमाला शादी करना चाहत हों, आपके का विचार हे? वाह साहेब, आप मन के विचार तो बहुत ही सुंदर हे भाई। आप जइसे बड़े आदमी अगर समाज के आगे नहीं आहू, तो हमर छोटे वर्ग के आदमी ला आगे आए में मुश्किल हे। आपके विचार हे कि आदर्श विवाह करे के। बिल्कुल। तो ये मोला मंजूर हे भाई। अइसे ना? हाँ। अउ कोई सोचत हो, हाँ। कि सगा अभी अभी आइस, हाँ। अउ कइसे इतनी जल्दी तत्काल तैयार होगे? हाँ, हाँ। तो मैं अपन मुख से अपन बड़ाई नहीं कर सकूं सगा। अच्छा। अइसे मोर घर का चीज हे, का चीज नहीं हे, सारी बात मोर दरोगा बता दिही। अच्छा, हाँ। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी नानमुन आदमी नोहे। बता, नहीं दिखत रे भाई। हाँ, ये माला पहिने ते सोना के। होही, होही। ये एदे मन नो हरे, ये मन हाटहा हरे। अच्छा, फैंसी हरे का? सगा। हाँ साहेब। इकर घर में जाके देख ना गा। काला गा? इकर कोठा देख, कोठा ला। अरे, अइसे कोठा में का खासियत हे भाई? ऊपर में सीलिंग पंखा लगे हे। अच्छा, हाँ। भैंसा बंधाथे ते का? अच्छा, मच्छर मत काटे करके? नहीं सगा, भूसड़ी मत चाबे करके। एक ही बात हे साहेब। नीचे में पूरा फर्रास बिछे, फर्रास। अच्छा, हाँ। भैंसा बंधाथे तोन जगह। अच्छा, गंदगी मत होय करके? हाँ, चिखला मत होय करके। एक ही बात हे साहेब। भैंसा मन भर्रास भर्रास गिराथे। हाँ। उठइया पताच नहीं हे। पताच नहीं हे। ले जब ए सगा ल जाके भैंसा ल उठाही। त तिही बता ल कथस गा। त तोला बता ल केहेंव त एने कोठा कुरिया भैंसा के बात बता ल केहेंव रे। त? अरे अइसे चीज ल बता, हाँ। कि सगा मोर कुछ तारीफ करे। अच्छा, तारीफ वाला ला। त? ये साहेब। हाँ साहेब। ये कोठा कुरिया के बारे में छोड़ो, हटाओ। अब आप मन बतात हो भाई। वो का हे, भैंसा उठ के रेंगत ना गा। अरे बरदी में जाथे चारा चरा देवा। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी ल तुमन एरे गेरे आदमी मत समझो। नहीं, नहीं समझत रे भाई। हार्वेस्टर, हाँ। बोलेरो, हाँ। मारुति वैन, हाँ। स्कॉर्पियो, हाँ। तूफान, हाँ। कमांडर, हाँ। ट्रैक्टर, हाँ। ट्रक, हाँ। लूना, अरे। सुजुकी, हाँ। बधिया, हाँ। सफेद मुसवा। अच्छा। ये मन नइ हे सगा। लेच नहीं हो त कहाँ के रही सगा? लेच नहीं हो त कहाँ के रही? एक दिन हम घर में सुनता होत रहेन, ए दे एसो फसल के धान ला जो बेचे हन, ओकर पैसा बैंक से मिलन दे, ओकर बाद घर में एक नया गाड़ी ला के खड़े करना है, त सगा करा के बोदरा बोरा बोरा सार। त अपनेच हा तारीफ करे ल कथे, अउ उरा दुरा कोचाकथा। अरे त ये वाले बात ला बोल ना, ये वाले ला। ये दे बैंक वाला ला? त? हाँ, विही ल कहत रहेंव, दाऊ जी कइसे अगुवा के बताए नहीं कहा। वाह। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी बहुत बड़े आदमी हे। नहीं होही रे भाई। जगह जगह बैंक में नाम चलत हे दाऊ जी के। अब अतिक बड़े दाऊ जी हे, हाँ। तो जगह जगह का नाम चलते होही रे भाई। देना बैंक में 30 लाख, हाँ। स्टेट बैंक में 20 लाख, अच्छा। जिला सहकारी बैंक में 30 लाख। अरे। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी के टोटल 80 लाख के कर्जा हे सगा। कर्जा हे सगा। अरे 80 लाख रुपया मोर बैंक बैलेंस रे। त हर महीना जाथो त काबर जाथो? ब्याज के पैसा लाए बर जाथो। मैं कर्जा पटाय ल जाथे का कहा रे? वाह रे, वाह रे बतैया। तोला बताए चले के हम उल्टा सीधा मोर बेइज्जती करे बर तुले हस रे। चल ते घर जा, तोर मजा बतात हँव। ए देखो साहेब, अब ओकर दिमाग नहीं पुरिस रे भाई, वो बता दिस। देख ना सगा, कुछ के कुछ बोलथे रे भाई। एक काम करो साहेब। का काम? आप मन बैठक रूम में बैठो, मैं शादी की तैयारी तत्काल करत हूँ। ऐसे? हाँ। ठीक है, हाँ। ए दरोगा, चल रे सगा तैयार होगे, बैठक रूम में बैठे ल कहाथे रे। ऐसे? हाँ, हाँ। ले चलो दाऊ जी, चलो, आओ, चल, आओ, चल, आओ। चल। बैठो, बैठो। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। आ तो बेटा। ए बेटा रेशमी, सगा मन आदर्श विवाह करे बर तैयार होगे बेटा। ए मेर महू मंजूर भर चुके हों, त एक काम कर, लड़का सामने में खड़े हे, ओला सुंदर अकन ले तेल हरदी छिड़क के ना जयमाला हार पहिना देबे बेटा। ठीक है बाबूजी। दरोगा। मालिक। अरे का जाने रे सगा अतिक जल्दी तत्काल तैयार हो जाही? अउ जाने रहितेन त? अरे जाने रहितेन, 25-50 बरतिया ल धर के घर में इहाँ लाए रहितेन। हव का? अच्छा ऊंचा वाले का ठन बैंड बाजा लगा रहितेन। तोला बैंड बाजा के चिंता पड़े दाऊ जी। कैसे चिंता नहीं पड़ी यार? अरे गांव गांव बाजा। अरे मन इहिंचो मिल जाही रे। का? वाह, त जा जल्दी बाजा लगा कर। अब मिल जाही, कतिक में लगा? अरे यहू कोई पूछे के बात है यार। हाँ। बेटा के शादी करत हन, बार बार नहीं होय, एक बार होय। हाँ, हाँ। अरे 1 घंटा बर तो यार जा लगा दे, कम से कम 10-15 हजार में। त ले जा सो त। हाँ, ले जा। हाँ। ए, बाजा वाला भैया। हाँ भैया। अरे जयराम भैया, जयराम गा। जयराम, जयराम। ए, आज बर तुंहर बाजा खाली हे का? खाली ना भैया। तो का हे, दाऊ के लड़का के शादी में बाजा बजवाना रहिस हे। अच्छा। तो रेट ला कतिक तक ले लेते हो, बताते त अच्छा हो जातिस कहत रहेन गा। हाँ, अभी खाली पीली बैठे हन भाई, मड़ई मेला के सीजन चलत हे। हाँ। अब तहूँ आपसी आदमी हस रे। आपसी आ समझ के तोरे से करा भैया। हाँ, ले ना, 15,001 रुपया दे देबे। ते फालतू बात मत कर यार, ते। कैसे भी? अरे तुहूँ ल पोसाय, मुहूँ ल पोसाय दादा। हाँ। 20,000 दूँ। बन जाही त। त ते भोरहा मत रबे। कैसे गा? पूरा 20,000 मोला दिही कहिके। अच्छा। ओमे 15,000 तोरे। अउ बाकी हा? 5,000 मोरे। वाह, भारी कमीशन खोर आदमी हस यार। बिना कमीशन के त मैं बाजा लगाबे नहीं करों ना। अउ सब बात तो बन गे। हाँ। अउ थोड़ा व्यवस्था पानी थोड़ा देख लेबे जी। का व्यवस्था कथो? अरे शादी बर भी हम चलथे तेला। वाह, वो दारू मंद वाला? ता जी। दाऊ राधा स्वामी वाला नहीं चलय। गड़बड़ खा जी का यार? वाह, का हे, कभी कभार दाऊ के शौक लग जाथे। हाँ। ते दाऊ में कोठा रूम में चुप्पे जमा लेथन। वाह, तुहा मन के जम जाथे का? हमर मन के बन जाथे भाई। अरे कम से कम एक ठन कर देबे तभे बनही भैया। अउ नी करहूँ ता जी। अरे हमर बेंजो मास्टर बड़ उटपुटांग आदमी हे गा। कैसे ढंग के? अरे नांगिन धुन ला छोड़ के ढोरिया पाला बजा दिही भैया फेर। वाह, त बहुत बड़ा खतरनाक टाइप के हो। कैसे जी? कोई तोर बेंजो वाला कोई ढोरिया पाला बजा दिही। हाँ। ते मैं पिरपिट्टी सांप बन के ओकर नाक ला चाप दूँ मैं। वाह, वैसा मत करबे भैया, बेंजो टाटू ये जगह फैल खा जाबे। वाह, गड़बड़ी हो जी का जी? का जी? ले रे भैया, ओकर बाद एक आध क्वार्टर जुगाड़ करहूँ मैं। करबे तभे बनही गा। हाँ, लेकिन धोखा नहीं होना चाहिए। धोखा नहीं हो भैया, 1500 रुपया एडवांस दे देना। अरे अभी दे लगही जी। देबे तभे बनही गा। ये ले, ले रख ले रे भाई। हाँ। अउ बाकी पैसा ला? बाकी पैसा ला पूरा बजा, कैसे अभी ले दे रहा हूँ, बजा के नहीं हो। नहीं, उही चला गोठिया होगा। बाकी पैसा ला बाजा बजाहू पूरा तब मिलही। हाँ, हाँ, हाँ। ले जात हो? हाँ, हाँ। धोखन में पीट दूँ, बता दे। अरे नहीं हो भैया। हाँ, ले चलो, हाँ, जात। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। बाजा लग गे का? अरे वाह, कतिक में लगाए रे? ये 20,000। तोला ज्यादा से ज्यादा 15,000 में लगावे केहे हों, अउ ते 20,000 में लगा के आ गेस रे। त 5,000 तो मोरे ता। काला गोठियाथस एके झन वहाँ। अरे एक तरफा बजाथे सारा बेटा मन गा, एक तरफा। ऐसे? ता। अब देख दरोगा, हाँ, हाँ। तोला सियान बना के बाजा लगाए बर भेज दे। हाँ। कोई बात नहीं, तैं 15 के जगह 20,000 में लगाए। हाँ। बाजा तो लग गे। लग गे दाऊ। मगर नाचही कोन? मैं नाचूंगा। तहू नाचथस रे। वाह, कई प्रकार के डांस। तभो ले के प्रकार के डांस करथस? पाप डांस। हाँ। अउ पापी डांस। दरोगा। हाँ, हाँ। ए पाप डांस ल मैं समझ गेंव। अच्छा। लेकिन ए पापी डांस कइसन होथे रे? देखबे दाऊ जी। अउ देखाबे तब? ले देख त। चल। ये। वाह रे नचइया। ते बाजा ल फोड़बे नहीं बचाते हैं। बाजा म कूदबे त बाजा नहीं फूटही। मैं अति खुश हो गे रहूं दाऊ जी कि गुदुम बाजा म भसरंग ले कूद परे रहे हंव। मजा आ गे दरोगा। मजा आ गे दाऊ जी। हाँ। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। सितारों राज निगाहों, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। खुश रहो बेटी बेटा हो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। खुश रहो, जहां भी रहो, दोनों कोई हमेशा बर्बाद रहो, आबाद रहो, आबाद रहो और प्यार का संदेशा बगराते चलो। हाँ, वही तेला कहात हंव। हाँ। आशीर्वाद सोच समझ के दे ल पड़थे बेटा। सोच समझ के देहूं दाऊ। अइसे ना? हाँ। ए दरोगा। काय? अरे शादी तो हो गे रे। हाँ, कोनो नहीं जानिस गा। अउ हमर लड़का कहाँ जाने वाला हे? अपन नौकरी में अंबिकापुर। अरे त जा न यार सगा जल्दी बिदा मा। हाँ। जा, जा। ए साहेब। हाँ साहेब। शादी कार्यक्रम ह तलवा जलवा निपट गे रे भाई। अब जइसे भी निपटिस अच्छा निपट गे रे भाई। अब आप मन तो जानत हो। हाँ। कि लड़का अपन नौकरी में अंबिकापुर जही तेला। हाँ, हाँ। तो बिदा के तैयारी जल्दी करतेव कहत रहेन साहेब। ले ठीक हे साहेब। हाँ, हाँ। मैं बिदा के तैयारी तत्काल करत हूँ। जल्दी करवाहू रे भाई। हाँ, हाँ। ये बात करे हंव गा सगा से। अच्छा, हाँ, चल ठीक। हाँ। ए, कहाँ हो? सगा मन घर जाबो कहाथे, बिदा कर दे रे भाई। बने खड़े रह, तोर समधी ना। ए, सामने मोर। राधा स्वामी बहन जी, राधा स्वामी। बेलौदी अउ एक आध दिन सत्संग में। साहेब, साहेब, साहेब। अइसे लुगरा बने दिखत हे का? दरोगा! अरे मैं का देखत हों रे? अरे हाँ कहूँ तो नहीं है और नहीं कहूँ तो है। हाँ नहीं के बीच में जो कुछ है सो है। अरे का है? वो सुखिया है, ओकर रेमटी टूरी रोशनी है। तो मैं कह रहे हूँ ओकर का होइस? मर्डर होइस। कइसे? ये दू झन के मर्डर करे ल कहे। हाँ। मैं तीन झन के मर्डर कर देंव। काकर, काकर? अन्याय, अत्याचार, अहंकार, एक झन ला छोड़े हों दाऊ जी। कोन ला? न्याय। दरोगा। मालिक। ये शादी नहीं हो सके रे। ये शादी हो गे दाऊ जी। कइसे? लड़का ह लड़की के मांग में सिंदूर डाल रहे, लड़की ह लड़का के गला में जयमाला हार पहिना रहे, ये शादी हो गे दाऊ जी। तोर मन के? तैं का? अरे चुप! दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। चल तत्काल घर वापस चल बेटा। दाऊ जी, ये आप मन कइसे बात करथो? मैं बने बात करथों जी। दाऊ जी, अभी जइसे सियान मन के मुख ले सुने ल मिलथे कि स्त्री ह गमन सो पुरुष वचन, कदली फल एक बार, अउ तिरिया तेल हमीर हट, चढ़े न दूजे बार। स्त्री के संजोग अकेला में घाव मात्र जीवन में एक ही बार लगथे दाऊ जी। ओइसने ढंग ले, ए हमर भारतीय संस्कृति में लड़की के ऊपर मात्र एक ही बार तेल हरदी चढ़थे। ए लड़की के ऊपर तेल हरदी चढ़ गे हे, एकर शादी हो चुके हे। अगर एला छोड़ के चल देहू, त अधबियही हो जही भई, फेर समाज में कोन अपनाही? कोन भी गलती होइस होही, मैं अपन तरफ ले माफी मांगत हों, ए लड़की ला अपना लो दाऊ जी। अरे चाहे कुछ भी हो जाए, मगर ये शादी नहीं हो सके। तो ठीक हे दाऊ जी, मोला का 2 मिनट सोचे के मौका दे सकथो? अच्छा, सोचना है? जी हाँ। सोचना है तो 2 मिनट के जगह 2 घंटा, 2 दिन, 2 महीना, 2 साल तक ते सोचते रहो, मगर याद रख, ये शादी कभी नहीं हो सके। ठीक हे दाऊ जी। हेलो, हाँ, पुलिस काउंटर। आज वो दिन आ ही गया जिसका हमें बेसब्री से इंतजार था। मेरे क्वार्टर पे तत्काल पहुंचिएगा। जी, ठीक है। क्यों, सोच लिए? क्या सोच रहे थे? मैं ये सोच रहा हूँ दाऊ जी कि इस वक्त आप क्या सोच रहे हो? अरे, तुम्हारा सोचना व्यर्थ है। जो मैं सोच सकता हूँ ना, वो तुम कभी नहीं सोच सकते। लेकिन दाऊ जी, छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ नहीं बन सकता। वह दीवार में रेंगते ही रेंगते अपना दम तोड़ देता है। डायलॉग तो अच्छे बोल लेते हो, मगर याद रख, नमक का पुतला कभी समुद्र का थाह नहीं लगा सकता। अरे, वह तो वहां जाते ही विलीन हो जाता है। हो जाता होगा दाऊ जी, लेकिन तुम किसके सामने बात कर रहे हो, तुम्हें होश नहीं है। कौन हो? कौन हो तुम? जो कुछ भी हूँ, आखिर तुम्हें पता चल ही जाएगा। अरे, जो भी हो, तुम्हारे लिए हो, हमारे लिए नहीं। हाँ। हाँ? दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। ये सब मिलके हमला फंसाना चाहत दीपक, चल तत्काल घर वापस चल। बाबूजी, ये सही बात ला बोलत हे बाबूजी। मैं रोशनी के साथ सच्चा प्रेम करे हंव बाबूजी, अउ प्रेम करना कोई पाप नोहे बाबूजी। दीपक! बाप के सामने जुबान चलाथस रे। जे बाप तोला पैदा करिस, छोटे ले बड़े करिस, पढ़ाइस लिखाइस, वो बाप के सामने जुबान चलाथस। अरे तोर जइसे औलाद ल तो शर्म आना चाहिए दीपक, शर्म आना चाहिए। फेर हाँ बाबूजी, मैं रोशनी के गला म मंगलसूत्र अउ मांग में सिंदूर भरे हंव बाबूजी। अब ये सिंदूर के रक्षा करना मोर कर्तव्य हे बाबूजी। अब ये सिंदूर के रक्षा के कारण एक बार आप ला छोड़ सकत हंव, मगर रोशनी ला कदापि नहीं। दीपक! अरे तोड़ दूहूं ये गला के मंगलसूत्र, मिटा दूहूं ये मांग के सेंदूर। तैं तोर बाप के ताकत के अंदाजा नहीं लगा हस बेटा। अरे मोर भुजा में वो ताकत है, मैं बोला तो छोड़ लड़की, चल घर। फेर बाबूजी। अरे मैं बोल देंव ना, दरोगा। हाँ ले। चलो घर रे। चलो, चलो दाऊ, चलो, चलो दाऊ, चलो। नमस्ते मैडम। नमस्ते। इधर आओ। हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। हरामखोर। ओ था, ओ चेता। वो तो दिख ही रहा है रे कमीना। इधर आओ। जी मैडम। क्यों, कहाँ जा रहे हो? अपने घर। वो भी अपनी लड़की को लेकर? तो? और इस बेबस लड़की को ये पर छोड़ दोगे क्या? मैं तुम्हें गिरफ्तार करने आई हूँ। अरे, ऐसे कौन से जुर्म में? तुम्हारा एक जुर्म हो तो बताऊं, तुमने तो तीन तीन जुर्म किए हो। अरे, ऐसे हमने कौन से तीन जुर्म किए हैं? तुम्हारा पहला जुर्म है कि इन दोनों की शादी करके इस बेबस लड़की को ये पर छोड़ के जा रहे हो। और दूसरा? और दूसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारना चाहा। और तीसरा जुर्म है? और तीसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारने के लिए अपने ही नौकर को 2 लाख रुपये और 2 एकड़ जमीन रिश्वत में दिए हो। अभी भी डरे हंव साहब, 4 आना खर्चा नहीं करे हंव मैं। हाँ। इधर ला बेटा। ये दे, देखा डरे हंव ता। अरे इधर ला बोल रही हूँ ना। धर माता राम, धर दाई। क्यों, क्या समझते हो अपने आप को? ये सज्जन सिंह। Shut up! आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से जगह जगह पुलिस थाने बदनाम हो रही है। आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से कितनी बहनों की मांग की सिंदूर उजाड़ी जा रही है, कितनों को तो जिंदा जलाई जा रही है और कितनी माताओं की गोद सूनी हो रही है। आखिर मैं पूछती हूँ किस लिए? तुम जैसे नापाक दरिंदों की वजह से। अरे ओ इंस्पेक्टर साहिबा, जब सारी बात जान ही गए हो ना, तो हमारा भी बात कान खोल करके सुन लो। तलवार कितना भी धारदार क्यों ना हो इंस्पेक्टर साहिबा, वह म्यान को कभी नहीं काटता, क्योंकि उसे वहीं रहना पड़ता है। इसलिए यदि तुम भी हमारी बात मान जाओगी ना, तो तुम्हारी भविष्य बन जाएगी। इसलिए जो पैसा हाथ में रखे हो, उसे अपने जेब में रख लो और यहाँ से चुपचाप चले जाओ। अच्छा, तो रिश्वत देना चाहते हो, मगर एक बात याद रखना दाऊ जी, शेर भूखा मर जाएगा, मगर घास कभी नहीं खाएगा। वो तो लगता है कि अब तुम भी जीने से तंग आ गई हो। ओह, तो तुम मुझे जीना सिखाओगे? जब से इंस्पेक्टर सुमन अपने तन पे वर्दी पहनी है ना, उसी दिन से कसम खाई है कि जुर्म के प्रति लड़ना और अत्याचार को दूर भगाना, और हो सके तो देश के लिए मर मिट जाना। और तुम मुझे जीना सिखाओगे? शायद, शायद तुम्हें मालूम नहीं कि ये कौन है। हाँ, ये कौन है? जिसे तुम मामूली इंसान समझ रहे हो ना, वो कोई और नहीं, ये सेड इंस्पेक्टर एच.के. साहू सर है। सर, हैं? नमस्ते। और मैं इन्हीं के बुलाने पर यहाँ पे आई हूँ। मैं तुम्हें महिला उत्पीड़न अधिनियम के तहत गिरफ्तार करती हूँ। You are under arrest. अरे मेरी नाकी गई सो गई, अब अपनी नाकी संभालो तुम। ये गांव में तोला जीना हे दाढ़ी तो नकटा नाम। मोर बर्बादी में तोला मजा आत रे दरोगा। मोला मजा आत नहीं है दाऊ जी, आप मन जेल में जा कस के मजा हो। साहब, मैं अपन दौलत के अभिमान में आके आप ला नहीं पहचान पाएंव साहब। आप ला बहुत कुछ भला बुरा बोलेंव साहब। जाने अनजाने में मोर से जो भी गलती होइस होही, ओला आप क्षमा कर दो साहब। दाऊ जी, आज तुम्हारे जैसे प्राय इंसान अपने दौलत की अंधी जोश में आकर अपना होश खो बैठते हैं। उसे आगे पीछे क्या परिणाम मिलेगा, उसका होश नहीं रहता। तो तुम क्या सोच रहे थे कि दीपक को रोशनी से अलग कर दूंगा करके? लेकिन नहीं दाऊ जी, जहाँ दीपक है वहाँ रोशनी का रहना अति आवश्यक है, क्योंकि यह तो जन्म जन्मांतर तक का अटूट बंधन है जो किसी की टारी नहीं टरता। और तुम्हें तो याद ही होगा दाऊ जी, जो शास्त्रों में लिखा है कि जन्म मरण विवाह गति सोई, और जो जस लिखा तहाँ तस होई। तीन ऐसी चीज है दाऊ जी जो किसी की टारी नहीं टरता। तो तुम और हम होते कौन है जो इनकी भाग्य की लेखा को मेट सके? इंस्पेक्टर, इसे तत्काल ले जाओ। सर, और ये पैसे? अच्छा यार, रिश्वत का पैसा है वो। जी। एक काम करना, इनमें से जो आधा पैसा है ना, उसको इस दरोगा को इनाम के बतौर दे देना। इस दरोगा को? जी हाँ। क्यों सर? क्योंकि आज इन्हीं की बदौलत इस माँ बेटी की प्राणों की रक्षा हुई है। आज इन्हीं की बदौलत इस लड़की की मांग की सिंदूर की रक्षा हुई है। और इनमें से जो आधा पैसा बचेगा ना, उसको अपने राजकोष में डाल देना, ताकि यह देश और इस समाज का काम आ सके। और इसे तत्काल ले जाओ। चलो। दीपक, चिंता मत कर बेटा, आखिर कुछ ही दिन के बात हे दीपक। अरे एक दिन न एक दिन जेल के सजा काट के घर अवश्य आहूं बेटा, चिंता मत कर। साहब, मैं तो अपन करनी के फल भोगे बर जेल जात हंव साहब, लेकिन आपसे इतना निवेदन करके जात हंव साहब कि मोर दीपक और रोशनी के जोड़ी सदा सलामत रहे। बस आपसे इतना आशा है साहब। दाऊ जी, हमारा आशीर्वाद तो इन दोनों पर हमेशा ही रहेगा, लेकिन तुम्हें तो अपना करनी का सजा भुगतना ही पड़ेगा ना। हाँ साहब। इंस्पेक्टर, इसे तत्काल ले जाओ। चलो। ये दाऊ जी। दरोगा। तुमन जेल जात हो गा? देखत तो हस बेटा। ये दाऊ जी। का रे दरोगा? अरे चोला माटी के हे ना। दाऊ जी। हाँ दरोगा। अरे एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे, चोला माटी के हे ना। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे, चोला माटी के हे ना। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, चोला माटी के हे ना। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला